आ गेलियो यहाँ कोनिया पर, काहे कि डॉक्टर विनीता प्रिया जो सम्मान मिललो, राजकीय सम्मान, शिक्षक सम्मान, तो कुछ लोग आ रहे हैं उनका सम्मानित करे ले। तो हमरा जैसी सूचना मिललो तो जाना जरूरी है भाई, बहन के बात है, कम से कम आओ भगत के लिए भी गेस्ट के तो जाना है ना। मौर्य शिक्षक सह शिक्षा मंच के तत्वावधान में डॉक्टर विनीता प्रिया के सब सम्मानित करे ले एलखिन है। ई संस्थान जे है ने, इनकर राष्ट्रीय संयोजक हकी औरंगाबाद के सांसद अभय कुशवाहा जी, तो उनके निर्देश पर, उनके आदेश पर कहो जे कह लो सब एलथिन डॉक्टर विनीता प्रिया जी के सम्मानित करे ले। डॉक्टर विनीता प्रिया के पते को राजकीय शिक्षक सम्मान मिलले है 5 सितंबर के शिक्षक दिवस पर, तो वही सब आके एलखिन सम्मानित करे ले, उनकर मनोबल बढ़ावे ले। लगले आ गेलखिन दैनिक जागरण के जिला रिपोर्टर राजेश जी। एक बाद सम्मान समारोह शुरू होले। सबसे पहले रेणु सिन्हा माला पहना के स्वागत कैलथिन और मौर्य शिक्षक संघ के प्रदेश संयोजक रामकिशन प्रसाद जी अंग वस्त्र दे के स्वागत कैलखिन। देखो बसंत जी पुष्प गुच्छ दे रहा। ओकर बाद दैनिक जागरण के राजेश जी गुलाब के फूल दे के स्वागत कैलखिन, बधाई दिलथिन। ओकर बाद आ गेलखिन मौर्य शिक्षक संघ के जिलाध्यक्ष नागेंद्र जी, ये भी गुलाब के फूल दे के स्वागत कैलखिन। संजय जी, डॉक्टर मनोज जी, सब स्वागत बारी बारी से कर रहा मौर्य शिक्षक मंच के बैनर तले। ओकर बाद मिठाई खिलेलखिन, सब मिठाई खा के खिला के भी बधाई दिलखिन, स्वागत कैलथिन और आगे बढ़े के लिए बधाई दिलखिन, शुभकामना दिलखिन और अंत में अपन अपन विचार व्यक्त कैलखिन। समाज के महिलाओं की सशक्तिकरण और छात्राओं और महिलाओं के प्रेरणा स्रोत के रूप में हमारे विनीता प्रिया जी हम लोग के लिए गर्व से सीना को एकदम फुलाए हैं और आज हम लोग बहुत ही गौरवान्वित महसूस कर रहे हैं। बड़ी गौरव की बात है कि आज हम लोग राजकीय सम्मान से सम्मानित विनीता जी को सम्मान मिलने के उपरांत पुरस्कृत करने के लिए हम लोग यहाँ उपस्थित हो। सभी की अपेक्षा है राष्ट्रपति पुरस्कार को भी शीघ्र प्राप्त करें और इन्हीं कामनाओं के साथ हम इनके आगे बढ़ने की मनोकामना करते हैं। हमारे घर की बिटिया को शिक्षक सम्मान के रूप में राज्य सरकार के द्वारा जो मिला है वह बहुत ही प्रेरणा स्रोत है और आगे बढ़ने का रास्ता साफ होता जा रहा है। जब तक हम पहली सीढ़ी नहीं चढ़ेंगे तो दूसरी का आशा कैसे कर सकते थे। कि हम लोग के बीच, हम लोग के समाज के अंतर्गत एक आइकॉन के रूप में जो है निकले हैं विनीता प्रिया जी। आज हम लोग का एक बहुत ही और हम लोग भी गौरवान्वित हो रहे हैं, हमारा समाज भी गौरवान्वित हो रहा है और इनसे जो है देख करके जो हमारा समाज का बच्चा आगे बढ़ने का काम करेगा जो है। लगले प्राथमिक शिक्षक संघ नवादा के जिलाध्यक्ष अशोक कुमार सिंह जी अपन दल बल के साथ आ गए। इनका साथ गणेश कुमार सिंह जी हलखिन, छोटे नारायण सिंह हलथिन और सब शिक्षक हलखिन, सब हलथिन। घरे बैठला उठला के बाद सिर्फ गप सप होले, कुछ पुरस्कार पर भी चर्चा होले, कुछ की महत्व है कर समाज में, कुछ शिक्षण व्यवस्था पर भी बात होले। ओकर बाद ये सब भी शॉल ओढ़ा के विनीता प्रिया के स्वागत कैलथिन और सबसे बड़ी बात रहले कि एकदम हरा पौधा 100 प्लांट लेके एलथिन जो सब दिन हरा ही रहते, दे के विनीता प्रिया के सब मिलके स्वागत कैलथिन। हमरा और रविंदर जी के भी बेली के पौधा दे करके स्वागत कैलथिन, बधाई देलथिन। कहलखी कि विनीता प्रिया के जे राजकीय शिक्षक सम्मान मिलले एकरा में तोहो दोनों के भूमिका कम नहीं हको। इसी बीच पहुंच गेलखी होम्योपैथ के चिकित्सक डॉक्टर नरेंद्र कुमार जी।